اوهان ڏسي رهيا آهيو خبر 4 ٽي وي. هاڻي خبر شامل ڪنداسين خيرپور مان. سخا ابڙو جي رپورٽ مطابق خيرپور ۾ شهرين کي سستو اٽو فراهم ڪرڻ لاء اسٽال قائم ڪيو ويو. M N A doctor Syed Nafisa Shah Jilani افتتاح ڪيو. ان موقعي تي ڊاڪٽر سيد نفيسه شاهه جيلاني صحافين سان ڳالهائيندي چيو ته. فائدو ڇو نه آهي، تمام گهڻو فائدو آهي، پر اسان کي ڪوانٽٽي گهٽ ٿي ملي ۽ ٽرانسپيرنسي هتي هجڻ کپي ڪي جڳهه جڳهه تي اسٽالز لڳن. اسٽالز ڏاڍا گهٽ آهن. هاڻي جاتي لکين آبادي آهي، اتي ڇڙو 300 ڪٽا هتي رکيل آهن، ته توهان اندازو لڳائي ٿا سگهو ته ڪوانٽٽي الاهي ڪم آهي. ڪوانٽٽي وڌائڻ کپي. رليف جي حوالي سان به سنڌ گورنمينٽ جو سٺي تعاون ٿيو آهي. ماڻهن سان اڃا تائين تمام گهڻو مليو آهي، پر اسان کي خيرپور ۾ جنهن شيء جي ضرورت آهي، اها ضرورت آهي ڊي واٽرنگ جي لاء. انهي ۾ اسان چونداسين سنڌ گورنمينٽ کي به ۽ وفاقي حڪومت کي به ڪي دل کولي اسان کي ڊي واٽرنگ ۾ مدد ڪن. جيڪا هينئر جيڪا مدد آهي، اها ناڪافي آهي اسان جي لاء، ته اها الاهي ارجنٽ ضرورت آهي. اسان جا زميندار تمام مايوس آهن، ڇو جو ڪري انهن جون 100 100 200 ايڪڙ پاڻي ۾ اندر آهن. اهي ئي زميندار توهان جا، اسان جي فوڊ سيڪيورٽي اگر توهان کي انشور ڪرڻي آهي، ته پوء زميندارن کي پنهنجي زمين به توهان کي خالي ڪرڻ ڏيڻي هوندي پاڻي کان. ته ان ڪري اسان ڊمانڊ ڪنداسين سنڌ گورنمينٽ کي ۽ وفاقي حڪومت کي کہ اسان کي ڊي واٽرنگ ۾ مدد ڪن. मैं समझती हूँ कि ये नया शोशा है शोशा खान साहब का। पहले शोशा था कि अमेरिका ने उनको निकाला है, वो शोशा खुद उससे हट गए। फिर कहा कि तैनातियाँ जो हैं, ये कर सकते हैं, वो नहीं कर सकते। उससे भी यू टर्न ले लिया और कहा कि अब जो भी तैनातियाँ हुई हैं, हमें कोई एतराज़ नहीं है। अब ये इनका तीसरा शोशा है, जो ये शोशा नाकाम होगा। इलेक्शंस इंशाल्लाह अपने टाइम पर होंगी। इस वक्त टाइम है, मुल्क में मईशत के हवाले से बहुत बड़ा बहरान है और उसमें जो फ्लड आया है, उससे लोगों का पूरा कैपिटल, जो उनकी मिल्कियतें थीं, उनकी मिल्कियतें ज़मीन के मद में थी, ज़मीन जो है वो ज़ेर आब हो गई या ज़रखेज़ी उसकी ख़त्म हो गई। उनकी मिल्कियत थी जो बागात थे, वो बागात वॉश आउट हो गए। उनकी मिल्कियत थी घर, जो घर उनके टूट फूट गए हैं। तो इस वक्त लोगों का जो पूरा का पूरा सरमाया था, हमारे डिस्ट्रिक्ट में तो अमीर गरीब बराबर हो गए, सारा सरमाया जो है वो वाइप आउट हो गया है। ये टाइम है कि हम मुल्क में अपने लोगों की खिदमत करें, बिलखसूस सैलाब ज़दगान की। और फिर महंगाई जो है, उसके भी पहाड़ टूट टूट पड़े हैं और ये एक आलमी एक रुझान है। इस वक्त एक यूक्रेन में जो जंग छिड़ी हुई है, उससे भी दुनिया भर में जो तसादुम की फ़िज़ा बढ़ गई है और मईशत जो है, जहाँ कहाँ अमेरिका ने अपने पॉलिसी रेट बढ़ाया है, उससे डॉलर की डिमांड ख़ुद अमेरिका में बढ़ गई है और सारी दुनिया में डॉलर की किल्लत है। तो जहाँ ये कह इमरान खान जो मुस्तक़बिल ऊंदाहो आहे। ईंदड़ चूंडूं वक़्त ते थींदियूं। अवाम PTI सरकार खे रद्द करे चुकी आहे। ईंदड़ चूंडुनि में PP कामयाब थींदी। हिन अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार ख़ैरपुर जे छठी चौक ते आटा चक्की एसोसिएशन ख़ैरपुर तरफ़ां लॻल सस्ते आटे जो स्टॉल जो इफ़्तिताह करण बाद कयो। उन मौक़े ते assistant commissioner Safdar Ali Mirani, DFC Munawar Ali Mirani, Zaheer Ahmed Shar, Imtiaz Solangi, Zubair Ahmed Memon, Shankar Lal, Asmat Ali Langa, Waheed Shaikh, Jameel Ahmed ऐं ॿिया मौजूदु हुआ।